जिंदगी करे सलाम जिंदगी करे न मेरड़ो को मन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे मोहब्बत में प्यार जो तो मुल्क जो चमन खपे शहीद रानियूं न थियनि सिर्फ़ हिकिड़ी रानी असांजा दोस्त साईं चवंदा आहिनि बेनरी साहब शहीद न जेका न्याई शहीदी रानी आहे असांजी शहीद रानियूं न थियनि ख़रीद न्याणियूं न थियनि क़दामती कड़ियुनि में बंदि सूह सियाणियूं न थियनि रिवायतुनि जो रुख मटे नओं जहान जोड़िजे ज़ुल्म ऐं बर्बरियत जे ॻाट खे वठी मरोड़िजे सलामती जे सुखन जो अलम ज़मी ते खोड़िजे मुशक़तुनि ऐं महिनतुनि सां जीव पंहिंजो जोड़िजे निकमी सोच साथ जो पियल पहाड़ टोड़िजे तिजारतूं ज़मीर जूं न अहिड़ो कारो धन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे मोहब्बत में प्यार जो तो मुल्कंदो चमन खपे सचो सचो सॼे समाज ते पैगाम फैलिजी वञे हक़ूक़ इंसानियत जो नारो आम थी वञे कि फर्ज़ अगर हिक ई ज़बान थी वञे त मिंट में अक़वाम जो निज़ाम ई तब्दील थिए उजाला अर्पजी पवन जिवाला जरकजी पवन सभाव सूह ते अचे निखार नीह ते मचे सुहाई सरज़मी हुजे आबाद हर वतन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे चुमा मिटी मां सिंध जी जिने मूं जनम वरितो चुमा मिटी मां सिंध जी जिते मूं जनम वरितो सदा जिए सिंधी ॿोली लतीफ़ जी दुआ अघी सबक पढ़ी बिलावली सजल जे इश्क खे चुमा शबक निमाज़ शाम आ हू झोक में जो जवान आ सूफ़ी अज़म इमाम आ मिलियो वॾो इनाम आ दुनिया सॼीअ खे सिंध खां रसियो अमन अमान आ ओ सिंध तुंहिंजे बज़्म में पढ़ियो अची मूं नज़्म आ ओ दादीअ जो दादु थिए सुभाउ अॼु सुखन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे अमन खपे मोहब्बत में प्यार जो शेर लिखिया पर टाइम घणो वठी आया